अरे बरिस भइगे रसिया, अउ दरस नइ हे, अउ तैं नइ जिनगी मा रस नइ। आप मन के जब कार्यक्रम दे बर जाथव तो हमन देखथन कि लहरार आप नाच नाच के बढ़िया गीत के प्रस्तुति देथव, जनता मन ल पूरा झूमे बर मजबूर कर देथव। अभी हम एक ठिन नवा गीत बनात हन सर। जी। अब कोन जनी आप ला अच्छा लगही कि नहीं लगही। अउ ये गीत ला मैं लिखे हूँ अभी। भाई, कोई भी लड़की यदि आप ला पसंद आ गया, जी। तो ओकर बड़ाई करो आप। भाई, ओकर सुंदरता के, वो का रेंगत हे, कैसे करत हे, तब तो आप ला भाई। तो गीत के बोल हे, झनन झनके तोर पाँव के पैरी रे। पैरी नहीं पहनते का? जी। तो साटी कर देबो काली। झनन झनके तोर पाँव के साटी रे। अरे मोर मन ला मता डारे गैरी रे, गैरी रे। झनन झनके तोर पाँव के पैरी, पाँव के पैरी। हमन ऐसे धुन बनाथन गुरुजी। जी। अरे गोड़ मा तोर लुगला किंजी रे, अउ कनिहा मा कमर पट्टा हे। हैं? रूप तोर चंदा अउ चंदनी, रेंगना तोर मटक्का हे। क्या बात, एकदम बहुत बढ़िया। अरे करेजा ल बान मारे तोर गुरतुर बोली रे, झनन झनके पाँव के पैरी। हमन अभी लिखत बोला सर। जी, जी, नवा तैयार करत हो। एकदम। अउ मोर ख्याल से ए गीत ला मोर छत्तीसगढ़ में का भारत में पसंद करही। बिल्कुल, आप मन जो गीत के रचना कर दुहू, अब वो पसंद नहीं करही, जे हो ही नहीं सके। मैं वो फिर धुन तैयार। जी, जी। धुन तैयार। मैं हमेशा कहता हूँ, कोई भी कलाकार ला गीत गाए के शैली आप सीखो। हम तो अतेक बड़े आदमी नो हन ना, हम कना यूनिवर्सिटी हम बुक नहीं देखेन जी। यूनिवर्सिटी मन आज तारीफ मानते मोर। जी। पर देख, गीत तो लिख देन, पर ओकर धुन कैसे करना है, और वो मेहनत कर। अरे झनन झनके, झनन झनके तोर पाँव के पैरी, पैरी पहनते नहीं? जी, जी। और झन झन बजथे घलो, हाँ, बजथे। देवांगन जी। बिल्कुल। अरे मोर मन ला, मोर मन ला, अरे मोर मन ला मता डारे गैरी रे, गैरी रे। झनन झनके पाँव के पैरी, पाँव के पैरी, पाँव के पैरी। टूरी घलो मोहा भग जाही साले हमार। क्या बात। मरकाम जी। जी। जवानी के दिन में आप काफी स्मार्ट रहे करके हमन सुने रहेन, और अभी भी हम देखथन तो स्मार्ट है ही वो, कोई दो मत नहीं है, लेकिन जवानी के दिन के बात ही कुछ और रहिस हे, ऐसे करके कहना है आप मन के जो स्थानीय जो गांव के उखर मन के, ये सब मन सुने रहेन। और पर्सनालिटी भी आप मन के काफी हीरो वाला लुक रहिस हे। सुनो सर। एखर का राज रहिस हे? सुनो, ऐसे है, मैं घर के, हमारे यहाँ के माँ बाप मन और हमारे परिवार पूरा, पांच भाई, एक बहनी, और मैं स्कूल जाऊँ तो काम करंव घलो, कर्रा काम। अब वो समय हम भूखे घलो चल देन स्कूल। अच्छा। गरीबी बहुत भोगे हुए हैं। ओकर बाद भी स्मार्ट एखर कारन दिखन हमन। अब मैं जबकि 20 साल में रहेंव ना, तो रस्ता में रेंगन तो कई आदमी देखे। क्या बात है। कैसे करूँ मैं? रस्ता में रेंगन तो कई आदमी, अरे बाप, ये जात हीरो। हम कहन हीरो नोहन भैया, हम जीरो हन। आज भी आप मन के दया से खाना पीना में कोई कमजोर नहीं देवांगन जी। जी। मैं रोज के चिकन तो नहीं खा सकूँ, पर मीट खाता हूँ। क्या बात है। मीट खा के, और बगैर मीट के मैं खाना खवाबेच नहीं करे। ये हमारे यहाँ ये है, मोर बाबू के जमाना में। जी। पांच भाई, एक बहिनी, और सबके शादी बर बिहाव, मोरे सात बेटी हो गई। I think बहुत स्मार्ट रहे मैं। जी। और आज तो अब बुढ़वा हो गया हूँ। आज भी आप स्मार्ट हो, कोई दो मत नहीं है, और छत्तीसगढ़ के सुपरस्टार हो आप। नहीं, अब आप मन की कृपा है देवांगन जी। तो एक आध ठन गीत हो जातिस, फिर विदा लेतेन हमर संगवारी मन से। जी। हम का गीत सुनाई, बताओ? आप मन के पसंद के, जोन आप मन ला काफी प्यारा है आपके गीत, जेन ला आप मन समय समय बीच बीच में गुनगुनात हो, आपके चॉइस के एकदम। अब ऐसे है, हमारे पास तो कतको गीत हैं। अब भाई हमार जेन हमार चाहता, जेन हमार श्रोता है, ओला हम का सुनाओ रे भाई? ऐसे तभो ले अब प्रयास करत हूँ। मोर फेवरेट गीत, आज भी कहूँ जगह प्रोग्राम में गए हूँ, तो लागे रहिथे दीवाना, तोर बर मोर मया लागे रहिथे, और नहीं तो सबसे ज्यादा फेवरेट गीत है मोर, अरे बरिस भइगे रसिया, अउ दरस नइ हे, अउ तैं नहीं जिनगी मा रस नइ। अरे बरसे बर बरसिस सावन म पानी, पर झिमिर झिमिर अब पौर कस नइ हे। अरे बरिस भइगे रसिया, दरस नइ हे, अउ तैं नहीं जिनगी मा रस नइ हे। क्या बात है। हैं? बहुत एकर अच्छा अच्छा मुखड़ा है। रिसियाए हवस मोर संग, अरे बोलस नहीं बैरी, रिसियाए हवस मोर संग, बोलस नहीं बैरी, अब कुछु करौं काही मा जस नइ हे। ले बता, कतका मनाबो तोला? उसको बड़ा मनाए लगथे, उसको बड़ा मनाए लगथे, उसको बड़ा मनाए लगथे, तो कतका मनाओ? अरे कुछु करौं काही मा जस नइ हे। बरिस भइगे रसिया, दरस नइ हे, अउ तैं नहीं जिनगी मा रस नइ हे। ऐसे ऐसे गीत ला हमन इतना प्रयास, देवांगन जी, रात रात भर मरकाम जी सोए नहीं, अउ कम से कम अपन उम्र में इतना मेहनत करे हैं गीत मन बर। अउ तूने जेन मोला आथे ल भैया अलवा जलवा, पर मोर जतका भी श्रोता है, तेन मन ला अच्छा लगथे, ऐसे लगथे? नहीं, बिल्कुल अच्छा लगथे, तभी आपके मन के जो गीत ला जो है जम्मो छत्तीसगढ़ के जनता अउ छत्तीसगढ़ के बाहर के भी जनता मन पसंद करथे। एक एक जो शब्द रहिथे ना, दिल तक छू जाथे मरकाम जी, वाकई में। जो आप मन के वाकई में जो मेहनत, गीत ला तो सुन लेथे श्रोता मन हा, हाँ। अच्छा है तो बुरा है, ऐसे कहि दिही, लेकिन ओखर पीछे जो मेहनत रहिथे, हाँ। ओला तो आप ही मन ही समझ सकथो। का है कि हमन जब भी, मैं मेहनत में पीछू नहीं हटा कभू। रात रात भर जाग जाग के वो किताब ला देखों मैं, कैसे गाओं, का गाओं, कैसे कराऊं, तो मैं ये गीत के कह दूं, तुरंत बन जाता। हमार माता जी के ऐसे देनगी है, माँ सरस्वती के, ओकर बहुत पूजा करे हैं यार। और सरस्वती पुत्र है ना, कभू पैसा वाले नहीं होए। आप समझ लो देवांगन जी, मैं गरीबी से हूँ, पर जतका भी मोला जेन अभी सहयोग करे है मोर अपन कलाकार मन, उखर मन से बारंबार गाड़ा गाड़ा जोहार करता हूँ। मोर गरीबी ल देख के भैया तुमन जेन सहयोग करे हो तो तुमन धन्यवाद हो। मैं ऊपर भी चले जाहूँ तो तभो धन्यवाद कहूँ। बिल्कुल। जात जात हमर संगवारी मन ला। अउ एक चीज अउ हे, हमार मितानी, मितान, मोर मितान चैनल है, वास्तविक में जतका भी ये करे है, वास्तविक में हमार देवांगन जी है, पूरा छत्तीसगढ़ में बगरा के नवा कलाकार ला अउ जुन्ना कलाकार ला जेन नाम कमाथे, तो दिलीप देवांगन जी हैं। मैं वो देवांगन जी के हमेशा याद करहूँ, हमेशा याद करत रहूँ कि वो ह नाती घलो मानथों जी, मजाक करथों करथे। नहीं तो मैं अब कुछ नहीं कह सकूँ। जय जोहार। मितानिन चैनल ला मैं हा अपन आप ला, मैं बहुत बड़े भाग्यशाली हूँ, जेन दिलीप देवांगन हा मोला छत्तीसगढ़ में पूरा भ्रमण करवा दिन। मैं भाई, मोर नाती दिलीप देवांगन, नाती मानत हूँ गा, एकर सेती अब बेचारा नाराज हे, मोर से में बैठे हे, है नहीं भाई, मोला गुरु जी कहिथे, पर मैं गुरु जी कहिथों, पूरा छत्तीसगढ़ में बगरा दिस ना गा, चंदैनी से ही। तो मैं आप मन के विदा लेता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद मरकाम जी। तो संगवारी हो, हमला दव विदा, और हमर ये वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके आप मन बताओ। वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और फेसबुक में देखत हो तो लाइक फॉलो जरूर करहू। अभी के लिए मोला दव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।